कहाँ जाथे मन ह? भगवान घर गा। के दिन बर आए? 15 दिन बर आए रहिस हे? हाँ, ये 15 दिन बर आए रहिस हे। ये चाय रखे हे, चाय पीथे करके, और दतोन हे, पानी हे, और बरा बनाथे, दार वार सब हे, चावल भी हे, और ये तोरई के पत्ता हरे। वाह, चाय घलोक दे को, ये दे, आज जाही तो बबा ह। कहाँ जाही त ओमन आज? अपन हम जाही हो। कहाँ जाथे ओमन ह? भगवान घर गा। के दिन बर आए? 15 दिन बर आए रहिस हे? हाँ, ये 15 दिन बर आए रहिस हे। त आज खेदा खेदा था। हाँ। काली से नवरात्रि चालू हे वो? हाँ, काली से हे नवरात्रि चालू हवे। नहा खोर के आबो तहान हूम जग देबो, तहान सुरही माटी लीपबो। तहान तरिया जाबो गा अमराई ला। अच्छा, तरिया घलो जाए लगथे? हाँ, तरिया जाए लगथे, रोटी धर के। हाँ। हाँ, तो वही। तो संगवारी हो, देखत हाबो, ये दे, इस प्रकार से सबो फूल पतरा मन ल रखे हे। ये चाय रखे हे, दे चाय पीथे करके, और दतोन हे, पानी हे, और बरा बनाथे, दार वार सब हे, चावल भी हे, और ये तोरई के पत्ता हरे, और फूल उल सब सजा के रखे संगवारी हो। इस प्रकार से आज के दिन के रस्म पूरा होथे। जय जोहार संगवारी हो, अभी आप मन देखे हबो, हमर माँ बताइस हवे कि आज पितर के लास्ट दिन हरे। आज के दिन जो पूर्वज मन आथे, पितर में 15 दिन तक आथे करके बताथे पूर्वज मन ह। तो आज लास्ट दिन हरे और कल से नवरात्रि चालू हो जाही। तो पितर मन आए रहिसे हमर, मतलब बबा मन ह, तो ओमन ह अब आज ओमन जही भगवान के पास, तो ओमन ल मिलाए लगथे। ये सब नियम धियम हे, रीति रिवाज रहथे अलग-अलग विभिन्न प्रकार के। तो आज वही वाला रस्म ल हमन आज लास्ट कंप्लीट करबो, ताकि छुआछूत अब नहीं रहे, काबर कल से नवरात्रि चालू होने वाला है। तो अभी आप मन देखे हवो कि हमन वहाँ पे पीढ़ा रखे हन, दतोन, पानी वानी सब रखे हवन, चाय भी रखे हन संगवारी हो, आप मन देखे हो। तो मतलब नियम हरे कि आज के दिन ये सब चीज ल रखे जाथे, अउ ओमन दतोन पानी करके ओमन ल खवाथे करके। तो आप मन देखे हो कि कौआ मन घलो मतलब ओला खाथे, तो हमन समझथन कि हमर बबा मन आहे करके। तो कौआ ल खवाए के नियम है, ताकि हमर बबा मन कौआ के रूप में आए, ऐसे करके खाथे करके। अउ आज के दिन मतलब पितर के 15 दिन तक ओकर मन बर खाना वाना भी रखथे रात की, ताकि भूखा उखा मत रहे करके। कई प्रकार के मतलब जल्दी पूरा नहीं खाना चाहिए, मतलब 15 दिन तक पूरा खाना रखथे। आज हमर बबा मन जावत हे अपन घर, ओकर मन के आज बिदाई करत हवन। त आज रोटी रोटी सब चीज चुरही, अउ 14-15 दिन तक रहिस हे, त तीन कढ़ाई में भात साग रखन ओकर मन बर। अब आज लास्ट हो जाही, आज नी रखन। अउ संगवारी हो, जैसे साग भात नहीं रखबे त सपना अपना घलो आथे, मोर बर खाना नहीं रखे, वैसे करके बोलथे हमर पूर्वज मन, ये सब होथे संगवारी हो। तो अउ आज के दिन मतलब शुरू से हर घर मनाथे पितर ला पूरा छत्तीसगढ़ में। और मतलब आज के दिन जो है तोरई सब्जी, बरबट्टी सब्जी, मतलब रस्म हरे, मतलब आलू बना के, चना वगैरह, ये सब चीज सब्जी हरे आज के दिन पितर के दिन बनाए जाथे ऐसे करके। तो इस प्रकार से पूरा छत्तीसगढ़ में ये रस्म 15 दिन तक चलथे और पूरा आसपास के लोग मन ला मतलब अपन हिसाब से बुला के खवाथे भी, ताकि पितर मन खाथे जे देथे नियम सब बने संगवारी हो। तो आज 15 दिन के बाद एक बतात कीर्ति वो कर जो भी हूम धूप रहिस हे, पूजा पाठ करत रहिस हे, ओकर तेला पूरा ठंडा करही। आज लास्ट दिन हरे, वो कल से नवरात्रि चालू होही संगवारी हो। तो सबो कोई नवरात्रि के हार्दिक शुभकामना। और त संगवारी हो, एकर पहली मैं ह एक ठन और वीडियो बनाए हों पितर वाला, जेकर हमन आज पितर मनाए रहेन ते वाले वीडियो बनाए हों, ओला जाके आप मन देखो और अधिक से अधिक वीडियो शेयर करो संगवारी हो। वो वीडियो अभी तक 900 प्लस आदमी देख चुके हैं। अभी मैं लंबा टाइम से वीडियो नहीं बनात हों, मतलब कभी कभी बनात हों, तो अब रेगुलर वीडियो बनाहूँ। तो हमर वीडियो में हमेशा बने रहू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।